तो रानाबाई जी महाराज सुमरण कर रहे हैं, भजन कर रहे हैं, सहज भाव से रानाबाई जी का कार्य सर रहा है। भजन रे प्रताप हूँ। सुख सारण जी महाराज पर्ची जी में आगे फरमा रिया है कि एक मेड़तियो बोरावड़ गांव, राज सिंह ताई को नाम। अरनावा के पास में बोरावड़ गांव है, बड़ा गांव रहा वहां का, उस समय में बड़ा ठिकाणा हा वहां का। 24 गांवां लाटो लाड़ता आवे। वेणो नाम हो राज सिंह जी, राजा साहब आवे। और जोधपुर रा राजा उण टेम हा उभय सिंह जी, माना महाराजा। एक होते हैं ठाकुर साहब, एक होते हैं राजा, एक होते हैं महाराजा, राजाधिराज। तो नरपत हुक्म चढ़ायो परदेसु, उभय सिंह जोधाणा नरेसु। जोधपुर रा राजा साहब है, महाराजा साहब हुक्म करियो, आपरा जिता भी अधीन राजा, ठाकुर, सामंत जिका ना, वे हगळा ने कियो कि आपां यूं करां, अहमदाबाद है गुजरात रे मांयने एक बहुत बड़ो नगर, उठा रो राजा है जो आपां ने तरह तरह हूँ ताना मारे, इवां बिन जीत ना हो गए। हगळा भेळा वे न हालो जीत आवांगे आपां। तो जोधपुर नरेश उन्होंने आक्रमण करने री तैयारियां करी और सेना इकट्ठी कर ली। बोरावड़ के ठाकर साहब के पास में भी फरमान आया, जणा वे भी कियो हालणो तो पड़ी, अब युद्ध भूमि में जावां और पता नहीं कांई नतीजो आवे। रणभूमि में उतरिया बाद में तो फिर के तो मरसी के मारे, या तो मौत रे मुंडा में जावे या फिर रणभूमि में युद्ध जीत र विजय प्राप्त करे। दो ही ऑप्शन वे, बाकी तीजो ऑप्शन कोनी वे, सूरा री बात है। तो वे योजना बणावे अबे, नगर अहमदाबाद गुजरात, लेण चढ़िया जोधाणा नाथ। सफरजंग बाजे उण वारो, सो राणा कूं करी पुकार। बोलो रानाबाई जी महाराज की। राज सिंह जी है, वे रवाना व्या आपरी सेना इकट्ठी कर, आपरी जो भी एक टुकड़ी इकट्ठी करी सेना री, और जोधपुर नरेश के फरमान रे अनुसार वे रवाना वे। रवाना होते समय वे कियो भाई अपने क्षेत्र रे मांयने हरणावो गांव पड़े, और उठे रानाबाई जी महाराज रेवे, बे है जिको अच्छा साध्वी है और भजन करण वाला महात्मा है, क्योंकि वेणी महिमा अपणा कने अपणा जिका ठाकर साहब है गोविंद दास जी, वे भी महिमा करी के एड़ा महापुरुष है। म्हां तो पहला कीं होचियो और न, वे निकलिया महापुरुष वास्तव में। म्हां तो निम्न होचियो, सामान्य है जो बच्ची वे ही के जाटाणी बच्ची है, ए कांई भक्ति करे, यूं होचियो म्हां। पर वे तो वास्तव में होमो होळवा साध्वी निकलिया के। तो वे महिमा करी, ना, राज सिंह जी कियो के आपां यूं करो, बेणो आशीर्वाद लेन हालो के। राज सिंह जी रानाबाई जी महाराज रे यहाँ पर पधारिया और आज प्रणाम करिया, बाई जी महाराज आपरो आशीर्वाद म्हारे सिर माथे रेवे। इण कारज में उबरूं सतगुरु दीन दयाल, शरण लेर निभावजो आप करो प्रतिपाल। बोलो रानाबाई जी महाराज की। राज सिंह जी प्रार्थना करी रानाबाई जी के श्री चरणां रे मांयने के बाई जी महाराज, मैं युद्ध भूमि में जा रियो हूँ और होण काल कांई वे वो पतो नहीं, पर आपरो आशीर्वाद मने चाहिए, आप दया करो और कृपा करो बाई जी महाराज। मैं आपरी शरण हूँ, म्हारी आप रक्षा करजो। और आप बहुत बड़ा महापुरुष हो, दयालु हो, कृपालु हो, और आप म्हारे सिर माथे हाथ रख दो और मैं आपरो शरणो लेऊँ और आप ही म्हारी रक्षा करोला। मैं आपरे है जो जीव आपरो ही हूँ के। प्रतिपालन करजियो, आप दया करजियो म्हारे ऊपर। यूं है जिको प्रार्थना करी, तब रानाबाई जी महाराज है वे आशीर्वाद दियो और वचन दे दिया। कौन? श्री राजा साहब के जे बाई उबरूं इण काल, तू ही सतगुरु राम दयाल। राज सिंह जी कियो बाई जी महाराज, मैं इण समय में उबर जीऊँला, पाछो जीऊँला, तो आप ही राम जी हो, आप ही मेरा सतगुरु हो, आप ही परमात्मा हो। मने नयो जीवन मिली, वो आपरी कृपा हूँ मिली। अब रणभूमि में जाणो ही है मने। जो मेरी पट्टा अब पाऊं, तो कर दर्शन फिर अपने घर जाऊं। हे माताराम जी, हे रानाबाई जी महाराज, अगर मैं जीत गो और पट्टो लेन आई गो मैं और विजय प्राप्त कर ली, तो आपरो दर्शन कर एन पछे ज मैं मारे घर जाऊं, पहला नहीं जाऊं के, ओ मैं आपने वचन दूं के। राज सिंह जी सेना रे हामी वचन दे दियो रानाबाई जी ने। रानाबाई जी महाराज कियो, राजन चिंता मत करो, राम जी रक्षा करी, आशीर्वाद दे दियो। और आशीर्वाद लेकर के आ चेहरा पर नर और वीर योद्धा रणभूमि की ओर निकल पड़े। यूं के धसिया युद्ध के माई, बांह पसार करी वही छाई। बोलो रानाबाई जी महाराज की। और अठीने राज सिंह जी सेना री टुकड़ी ले जोधपुर पधार गया। और जोधपुर रे मांयने घोड़ा तैयार है, हाथी तैयार है, रथ तैयार है, सेना सज गई है, सिंगियां बाज रही है। बठे बाजे झुंझारू बाजा, वां कायर उठे उठे बाजा। अबे इण मारग माई मरणा, तिल पाँव पीछे नहीं धरणा। सूरवीर है, युद्ध भूमि में जाते हैं और वहां झुंझारू बाजे बजते हैं तो उनके रोंगटे खड़े हो जाते हैं और युद्ध भूमि में आक्रमण की ओर रवाना होते हैं। और सारे सैनिक एक हूं बढ़ करके एक घोड़ा माथे बिराजिया और कोई हाथी पर बैठे हैं। राजन, आदेश करो, हम शत्रु सेना का संहार कर देंगे। और राज सिंह जी की टुकड़ी भी आ गई। ये बोरावड़ के ठाकुर साहब राज सिंह जी पधार गए हैं। आइए, आइए, हमारी सेना में आपका ही हम इंतजार कर रहे थे। अठीने राज सिंह जी है सतराणी के जाए हुए और रानाबाई जी का आशीर्वाद तो बेणा और भी नूर तेज बढ़ियोड़ो है। और वे निर्भय है कि बाई जी महाराज रक्षा करी। और जोधपुर से सेना रवाना हो गई बाजों के साथ, अहमदाबाद की ओर बढ़े आगे, तो आगे शत्रु की सेना भी तैयार है और शत्रु की सेना भी बहुत बड़ी सेना। दोनों सेना आमने सामने, युद्ध आरंभ हो गया। और खूब घमासान युद्ध हुआ। उधर शत्रु सेना भी बाणों का प्रहार कर रही है, इधर जोधपुर राजा उभय सिंह जी सेना भी प्रहार कर रही है। एक बार तो ऐसा हुआ कि शत्रु की सेना, उनका पलड़ा भारी हो गया था, राजा घायल होने जा रहे थे जोधपुर नरेश। उसी समय में राज सिंह जी ने आक्रमण कर दिया, आक्रमण, जोर से आक्रमण किया। उधर से भी आक्रमण हुआ, आक्रमण। राज सिंह जी की सेना ने ऐसी तबाही मचाई शत्रु सेना की कि मार डाला शत्रु सेना को, गाजर मूली की तरह काट दिया। और जोधपुर नरेश उभय सिंह जी को बचा लिया। और रानाबाई जी रो सिर माथे हाथ, बठीने शत्रु सेना उभय सिंह जी माथे बाण चलावे तो रानाबाई जी रो हाथ बेने रोक देवे। और हजारों शत्रु पराजित होकर के जा रिया है। और एक राज सिंह जी ऐसी शत्रु सेना की तबाही मचाई कि सेना अपना झोला डंडा और अस्त्र शस्त्र लेकर के भागती हुई नजर आई। भाग रही है सेना, भाग रही है। आक्रमण, आक्रमण, खतरनाक युद्ध हुआ और भगा दिया सेना को। जीता युद्ध पड़िया सुबड़ावे, नरपत दिया कड़ा सिर पावे। जोधपुर राजा साहब कियो के राज सिंह जी, अगर थे नी होता तो म्हां तो आज अठे जिको धरती माँ रे मांयने ई वतन में मिल जाता। पर आप है जिको एड़ो पराक्रम दिखायो, जैसे सिंह आवे और हाथी भाग जावे, ज्यूं है सेना रा शत्रु इत्ता मोटा है, म्हां तो एना बाण है खाई खाई घायल वेगा और थांके आता पाणी, ये तो भागता हुआ नजर आया आगे। वास्तव में आ सच्ची विजय तो आपरे कारणों ही मिली है। जैसे इंद्र देवता को एक बार विजय मिली पृथ्वी रा राजा खरदलीप रे कारण, और हे राजन, खरदलीप है वो इंद्र को विजय दिलाई दी। इणी तरह आपने मुझे विजय दिला दी के मेरो मान राख दियो, म्हारी मूछ ऊंची राख दी। मैं थाने भले 50 गांवां रा पट्टा दूं के लो, आप राजा राज्य करो के। पट्टा दे दिया बहुत। दीना गांव पट्टा गजम्याना, बिसर गयो बाई जी राना। पट्टा दे दिया भळे, कई गांवां रा राजा बणाई दिया। हाँ? राजा बांटे परगना, गढ़ का पति होय। सतगुरु बांटे राम रस, पीवे बिरला कोय। दरियाव जी महाराज केवे, सतगुरु है राम रस बांटे, राम जी रो नाम लिया जाओ, प्रभु को नाम। और राजा है जिका पट्टा बांटे, जिका गढ़ रो पति वे ना, गढ़पति वे, बण कने जिको बहुत बड़ो राज्य साम्राज्य फैल्योड़ो वे, बे ही तो पट्टा दे सके, दूजा पट्टा काई देवे भाई। और जोधपुर नरेश है जिका पूरा मारवाड़ रा राजा है, चित्तौड़गढ़ रा राजा पूरा मेवाड़ रा राजा है। तो ए है जिका राज सिंह जी रो बहुत सम्मान करियो भाई, वास्तव में सूरवीर हो के म्हाने गर्व है के थाण माथे, थे वास्तव में सतराणी रा जायोड़ा हो। आओ आपरो स्वागत करां। भरी सभा रे मांयने मुछ्यां है जिको बराबर ताण और छतरी विराजमान हुए। और उण भरी सभा के अंदर है जो राज सिंह जी रो खूब मान कर परान और बराबर पट्टा तांबा पत्र कर परान लिख कर दिया, ए लो सा थे तांबा पत्र और अब राज करो। और है जिको वास्तव रे मांयने छतरी हो। भरी सभा रे मांयने खूब फूलमाला पेराई अच्छी तरह और राज सिंह जी रो सम्मान करियो। पर ओ सुख रो डाव आयो ना, ए अठीने राणा बाई जी ने भूलगा। कौन? राज सिंह जी। क्योंकि आ एमएलए और एमपी वे ना, जीतणो वे ना, संतां कन आवे ना, नमस्कार करे ना, महाराज आशीर्वाद राखजियो और फोन करे ना, जीतियां पछे वे रामा राजी करण कोनी आवे कणे, पाछा पूछे ही कोनी वे। मतलब री दुनिया, आ दुनिया मतलब री होई, बिना मतलब किसी का नहीं कोई। आ दुनिया मतलब री है। विजय मिल जा और आराम हूँ कई चीज मिल जा, वस्तु मिल जा, जणा संतां ने मुंडा पूछे ही कोनी। देखो कितो स्वार्थ है दुनिया रो। राणा बाई जी महाराज हरणावा में बैठा बैठा दिव्य दृष्टि हूँ देख, एन उठूं हाथ पसार पसार रक्षा करी। बोलो कितनी मतलब बण में शक्ति है। बाण रोक दिया। और वे उनाळा जिता भी गोळा हा, बे ने रोक दिया। और राज सिंह जी री रक्षा करी। अबे बे शत्रु है जिका बाण फेंके जिका निष्फल हो जावे, और राजा बाण फेंके जिका शत्रुआं ने जो घायल कर देवे, और तरह तरह है जिको बेने भगाई दिया वे। तो आ विजय कीनी? सचमुच में राणा बाई जी रे आशीर्वाद री विजय। राजा कियो के मने विजय मिल गई, बे मन रे मांयने पोमीजगा। अहंकार तो हजिया भाई। देखो, भगवान शिव जी कियो के हे उमा, अस को जन्मा जग माई, पद पाए जाए मद नाई। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा। अस को जन्मा जग माई, पद पाए जाए मद नाई। जय सिया राम जय जय सिया रामा, जय सिया राम जय जय सिया रामा। हे उमा, ऐसा कौन जन्मा जगत में जिका पद पाए परान अहंकार नी करे? भाई मिनिस्टर बणिया पछे कुण अहंकार नी करे? ओ हो हो, अहंकार में तो फिर भरिया पड़िया रेवे और पूछे ही कोनी। एक चपड़ासी बणगो हुवे तो वो हवा बिने आकाश में चढ़ जा बिना तो बस भेजो है जिको ऊंचो बण जा, हो चपड़ासी है। तो अफसर बणिया बाद में तो धरती माथे पग ही कोनी टिके। कोई कोई एड़ा हुवे, नम्रवान हुवे, जिका ऊंचा पद में जाए ने भी नमस्कार करे, झाड़ू बुआरियां कर लेवे, और वे है जिका गरीबां रा पग धोई देवे, और वे है जिका माता पिता रे चरणां में प्रणाम करे। ऐसी कोई कोई नम्रता हुवे, किरी किरी में व्या करे, कोई कोई वे हजारों लाखां में एक दो। नहीं तो कलेक्टर, थानेदार ने एमएलए, एमपी बणिया बाद में ने झाड़ू रा हामी देखणा तो कई है वे। सीधा ऑर्डर ही देवे, ए नौकर, अठे कोनी पोचो करियो, अठे कोनी सफाई करी, अठे यूं नी करियो, तने मां इतो देवां नी पगार, काम कर तेरा, ड्यूटी कर, यूं दुरकार बोक रेवे। जबकि नम्रवान आदमी वे नी, वो सबरो आदर करे, गरीबों लगा न अरबपति तक रो सम्मान करे। तो पद बड़ो खतरनाक है वो। पद रे माथे बैठिया बाद में ने अहंकार खतरनाक आया करे रो, अहंकार नी आवे जिको कबीर साहब लिखियो है, सबल समी निगर्भ धनी कोमल विद्यावंत, सबल समी निगर्भ धनी कोमल विद्यावंत, भव में भूषण तीन है, औरों सब अनंत। बोलो सतगुरु कबीर सायब की। सबल समी, कने बल है, भुजाणो बल, होटाणो बल, रुपयाणो बल, और रिद्धि सिद्धि रो बल, फिर भी वे समी है, समा करण आळा है, पण दिल रे मांयने समा रो गुण भरियो रेवे, एड़ो तो कोई कोई बिरलो है। जैसे हनुमान जी महाराज बड़ा बलवान हा, लेकिन समावान भी। और भीम बड़ा बलवान हा, लेकिन समावान हा। बे चावता तो 1 मिनट में हगळा ने मसल देता केरवां ने। बेणा तो इतरा हजार हाथियां रो बल हो बेणा कने। अन वे तो मिनटां में उछाल देता हगळा ने, लेकिन समावान हा वे। सबल समी निगर्व धनी, धन आ ज्या ने पछे घमंड नी करे, हम दोई नम्रता राखे, सरलता राखे, एड़ो कोई बिरला ही है। थोड़ाक रुपया आयग्या तो आदमी उछाल चढ़ ज्या, ऊंचो बोले, और अहंकार हूँ बोले, टोडो बोले, अन मेणा मारतो ही बेवे, क्योंकि भाई रुपया बोलावे बीने। तो निगर्व धनी, कोमल विद्यावंत, विद्या आयगी वे चोखी, थोड़ी का पढ़ाई करे और चोखी विद्या आवे पूर्वली पुण्य हूँ, और पर नम्रता वे मांयने, शीतलता वे। थोड़ा दो अक्षर सीख गयो तो आदमी है जो हवा में चढ़ गया जना वो कांई विद्या पाई। कला कई प्रकार री है, विद्या 64 प्रकार री है, और आ विद्या है प्राप्त करिया बाद रे मांयने बे शीतलता राखे, नम्रता राखे और अहंकार नी करे और भगवान री प्रार्थना करता रेवे और मन में सोचे कि आपां ने कांई पायो, तो सागर, विद्या का सागर तो सरस्वती माँ परमात्मा है। आपां ने बेणो थोड़ो प्रसाद लियो। तो ऐसा जगत रे मांयने कोई बिरला है, कबीर साहब बोले। राजा साहब हा, भगत तो है ही हा, पर बेने जब विजय रो न मान बढ़ाई मिली और पट्टा मिलिया जोधपुर दरबार मूं, ओई मेहरानगढ़, इरे मांयने भरी सभा रे मांयने आदर वियो और सम्मान वियो। राजा साहब तो कियो, वो न्याल विया के। और पट्टा लेर वे तो आपरा सीधा कठीने, मांगी सीख देस चल आयो। सीख मांगी किण कनो? राजा साहब कनो के हुक्म फरमान, अब कांई आदेश है? जण कियो अब आप आपरे वापिस बोरावड़ पधारो सा। तो मांगी सीख देस चल आयो, नगर आपरे अमल करायो। सीख ले राजा साहब कनो, हुक्म ले और सीधा वे तो आपरे नगर आयगा, कठे? बोरावड़ आयगा। बोरावड़ आए और सूचना भेज दी पहला कि भाई अलम गाळजो और भी मिनखां ने भेळा करजो, आपणा जिका भी 24 परगना है और भळे है परगना, 24 दूणा 48 भळे दे दिया है। जण किता होगा? 24 दूणा 48, 24 तिया 72, 72 गांवां रा अबे बणगा हां आपां राजा। हगळा ने भेळा करो और बढ़िया आराम हूँ ठाठ हूँ सभा करां के। एक सरपंच जीते वो ही सभा कित्ती गांव ने भेळो करे ने जीमावे, कित्तो उत्साह करे, खर्चो करे अणूतो ही। ए राजा तो बस खर्चो ना आप करिए अबे। और हाथी मंगायो, हाथी मंगायो तो अबे है जिको ए राणा बाई जी ने प्रणाम कोनी करे, ने सीधा ही नगर री तरफ जावे, जणा वो हाथी री माथे बेवे, उण टाइम बा हाथणी चिंगाड़ करे भी पाछी जाती रेवे। एन टिकीजणो बंदीजणो वे, बुठे जिको टिकीजे बंदीजे कोनी। माया माया कांई मंगल गावे रे, कांई उत्साह मनावे रे, कांई बैंड बाजा लावे रे, कांई तरह तरह हूँ है जिको नचारियां लावे है रे। ओ प्रसंग आपां काल लेवां, अबार समय तीव्र गति हूँ बह गया। प्रसंग ने अठी विराम देवां, अबार राजा साहब ने थोड़ो अहंकार करण दो, पछे राजा साहब है वे आई राणा बाई जी री शरण में, क्योंकि वा हथणी है जिको भाग जिया वे चिंगाड़ो कर कर। तो किण तरह राजा राज सिंह जी वापिस शरण में आवे, जणा राणा बाई जी कहे कि पूर्व जन्मां में आपां भाई बहन हां, किया जन्म में, बी जन्म में, पाछो योग कीकर बणियो है, ओ प्रसंग काल आवेला। बोलो राम। यूट्यूब वाला शेयर भी करजो, यूं नहीं कि हुण लो न खाली है जिका ते हुण हुणाइन बेजो, शेयर नहीं करो तो फिर बात है कि कपटी राम न पावे साधो। ई वास्ते शेयर करजो भाई। राम सुणिया करो, लाइक, शेयर और सब्सक्राइब, तीनों चीज, ठीक है।